माहवार मैगज़ीन हमसरी हैदराबाद शुमारो जनवरी 2021 एडिटोरियल एक मुख्तलिफ ऐं मुश्किल साल। वक्त पंहिंजी मुअयन ऐं मुतयन रफ़्तार सां गुज़रंदो रहे थो। कैलेंडर ते ॾींहं, महीना, साल मटबा रहनि था, पर उन्हनि जी अहमियत हर शइ खां वधीक आहे। वक्त जो गुज़री वियो सो माज़ी त आहे, पर दरअसल उहो तारीख़ बि आहे। पुठ ते नज़र विझी साल 2020 खे ॾिसजे त इंसानी तारीख़ में इहो हिकु ग़ैर मामूली साल आहे। वबा जो साल, कोविड-19 वबा जंहिं आलमी इंसानियत खे बीमारी, ख़ौफ़ ऐं फ़िक्र में घेरे छॾियो। लॉकडाउन, फ़ासिला, मास्क, दवाऊं, ऑक्सीजन, वेंटिलेटर्स, अहिड़ो आलम अॻु असांजी दुनिया घटि ॾिठो हो जो वबा सॼी दुनिया में फैलिजी वई हुई। माण्हुनि खे घरनि ताईं महदूद रहण जो चयो वियो, या उन्हनि ख़ुदि इहो बहितर सम्झो थे। दुनिया जा कारोबार बिही रहिया। सयाहती मक़ाम जिते ज़िंदगीअ जी हलचल पे रही हुई वीरान थी विया। हवाई उॾामूं बंदि थी वयूं। रेलवे स्टेशन्स, शॉपिंग मॉल्स, सिनेमाऊं, बाज़ारूं बंदि थी वयूं। ज़ाहिर हो त ज़िंदगी ॼण बिही रही हुई। ग़रीब ऐं बेपोच मुल्क ऐं उन्हनि जो अवाम वधीक आज़माइश में अची वियो। जीअं त नस्ल इंसानी जी तारीख़ पंहिंजी इर्तिक़ा में हिकु वॾी जदोजहद ऐं जंग मां पे गुज़री आहे। कुदरती आफ़तूं, जंगियूं, वबाऊं इंसान जी हिम्मत ऐं इरादे खे कॾहिं बि शिकस्त न ॾेई सघियूं आहिनि। माण्हू हमेशह उन्हनि सां हिकु अज़्म सां मुंहुं पे ॾिनो आहे। सबबु उन जो सिर्फ़ु इहो आहे त जीअण जी जेका मेकानियत आहे, ज़िंदगीअ ते भरवसो ऐं ज़िंदह रहण जो उमंग ई आहे, जंहिं असांखे, असांजे समाज खे, आलम इंसानियत खे हमेशह इर्तिक़ा में रखियो आहे। हमेशह अॻिते ज़िंदगी ऐं समाज सां मुहबत। इहा मुहबत ई आहे ऐं जिद्दोजहद जंहिं असांजे समाज जी तामीर खे आलीशान बणाए छॾियो आहे। साल 2020 जॾहिं शुरू थियो त उहो आलमी इंसानियत लाइ ऐं असां लाइ हिकु ॾुखियो साल हो, पर दुनिया जी क़यादत तिबी साइंसदाननि, मुहक़िक़नि, डॉक्टरनि, नर्सुनि ऐं लाॻापियल अमले इंसान जी मदद कई। जॾहिं कोविड-19 जे करे ॾुखियो वक़्तु हो, तॾहिं डॉक्टर्स, नर्सूं ऐं ॿियो तिबी अमलो वबा सां इन जे जंग में बचाव जे अॻे मोर्चे खे संभाले बीठा हुआ ऐं पंहिंजी हयातुनि जी उन्हनि खे परवाह न हुई। परवाह हुई त तिब जे पेशे में माण्हुनि जो यकीन सलामत रहे। पुराणियुनि वबाउनि खां कोविड-19 ताईं जदीद तिब ई आहे जंहिं इंसान जी सिहत जे तहफ़ुज़ लाइ उन जी ज़िम्मेदारीअ खे अदा कयो आहे। कोविड-19 वबा जा ख़ौफ़, तशवीश, बीमारी ऐं मौत खणी आई हुई। उन्हीअ जो तिब्बी माहिरनि जदीद साइंसी तहक़ीक़ ऐं हिकमत अमली सां मुक़ाबिलो कयो ऐं तहक़ीक़ करे वैक्सीन तयारु करे वरिती। 8 दिसंबर 2020 उहो ख़ुशी ऐं सोभ भरियो ॾींहुं हो जॾहिं 91 साला ख़ातून खे बर्तानिया में वबा खां बचाव जी वैक्सीन लॻाई वई। हीउ अहिड़ो साल आहे जॾहिं जदीद तिब जी तहक़ीक़ हिकु नए दौर में दाख़िल थी आहे ऐं सॼी दुनिया वबा ते उन तारीख़ी फ़तह ते ख़ुशि आहे। असांजे मुल्क में जेसीं ताईं वैक्सीन आम थिए, हर माण्हूअ जी पहुच में अचे, तेसीं असांखे एहतियात करणो पवंदो ऐं बचाव जे उपायनि ते अमल करणो पवंदो। साल सन 2020 जी हिकु ॿी अहम पेशरफ़्त मुत्तहिदा अरब इमारात, बहरेन ऐं मराकश जो इसराइल खे तस्लीम करणु आहे। विच ओभर जे मुल्कनि जी पंहिंजी परॾेही पॉलिसी तब्दील थी रही आहे। फ़ैसिलो अहम आहे। ॾिसजे त बैनुल अक़वामी सियासत ते इन्हीअ जा कहिड़ा असर था पवनि। अमेरिका जी चूंडुनि में जो बाइडन नओं सदर मुंतख़िब थियो आहे। नओं सदर जेको जनवरी सन 2021 ते क़सम खणंदो जो ताल्लुक़ डेमोक्रेटिक पार्टीअ सां आहे। आमतौर इहो सम्झो वञे थो त इन पार्टीअ जो रवैयो वधीक जमहूरी रहियो आहे। असांजे वतन अज़ीज़ लाइ जमहूरियत, इंसानी हक़ ऐं ख़ासि तौर
अफ़गान मसइले जे तनाज़ुर में ॾिसूं त जो बाइडन जी पॉलिसी कहिड़ी वञी बीहे थी। इहा पॉलिसी ख़िते जी सियासत, अमन ऐं तरक़ीअ ते असर विझंदी। सन 2020 जीअं त दुनिया जी मईशत खे हेठि मथे करे छॾियो, पाकिस्तान जो उन्हीअ खां मुतासिर थियणु अणटर हुयो। हलंदड़ साल वबा, महांगाईअ, सरकार जी बेदिली ऐं नातजुर्बेकारीअ मुल्की अवाम लाइ मसइला पैदा कया आहिनि। महांगाई माण्हुनि जी हयातियुनि ते सिधा असर विधा आहिनि। घणाई अवाम जी गुर्बत जी तरफ़ धिकिजी वई आहे ऐं उन्हनि जी ख़रीदारीअ जी क़ुवत में घटिताई आई आहे। मथां PDM जी तहरीक जा अवाम जे हक़ हुक्मरानीअ जी बहालीअ लाइ जिदोजहद पई करे। ॾिसजे त 2021 सन असां लाइ कहिड़ियूं ख़ुशगवार तब्दीलियूं खणी ईंदो। उमेद आहे त ईंदड़ साल सॼी दुनिया जे माण्हुनि जी ज़िंदगियुनि में ख़ुशियूं खणी ईंदो। इंसानी ऐं समाजी इर्तिक़ा जे तारीख़ी अमल मां असीं उन ई नतीजे ते आसानीअ सां पहुची सघूं था त इंसानी ज़िंदगियूं ऐं समाज लाज़मी आहे त बहितरीअ जे तरफ़ वेंदा। इहो यकीन सां चई सघिजे थो।